अउ थन म जइसे दांत करत हे, त एक टुकड़ा ला दांत म तैं दबाए रह, खतम कर देथे वो। खांसी के बहुत दे, अदरक को भूनकर इसे चूसने में खांसी का लाभ होता है। बहुत दे, ये पुस्तक ल बड़ा मुश्किल में पाए रहे। नींबू के देख, नींबू ला सब जानते हैं, नींबू के रस शहद मिलाकर चेहरे में लगाने से, ब्लीचिंग करने से चेहरे की कील मुहांसों में लाभ होता है। जिन स्त्रियों को अति रक्त स्राव या ओवर ब्लीडिंग या रक्तर्श की समस्या हो तो आधा नींबू निचोड़ कर 1 कप पीने लायक गुनगुने दूध में डालकर दूध फटने के पहले ही पी जाएं, वो फटे मत पावे, डाल तहाँ पी ले। कुनकुने में तो फूटे जाते हैं। हाँ, ऐसे दे दिया है। 10 मिली नींबू रस में प्याज का रस, 20 इच्छा अनुसार शहद मिलाकर पीने से लीवर के रोग, लीवर जैसे कमजोर हो गए, तो तोला तो यह है, मदाग्नि एवं अजीर्ण, जैसे पेट नहीं हजम होत है, एखर हे। नींबू के रस में थोड़ा अदरक व थोड़ा नमक मिलाकर भोजन के साथ लेने से भूख बढ़थे। गाड़ी में यात्रा करते समय जिन्हें उल्टी हो या मिचलाता हो, उन्हें थोड़ा नमक लगाकर नींबू चूसत रह। नींबू लगा लेता हूँ, गाड़ी में बैठे सब का दवाई पाबे। गुड्डी ला उसने धरा है। काला? नींबू और नमक चाटत चाटत आ जाए। आ जाए, उल्टी नहीं होथे ओला। हाँ। और एक है, देख, तुलसी पत्ता। ये तो बहुत लगता है। प्रातः काल खाली पेट 5 से 10 ताजा तुलसी के पत्ते पानी के साथ ले, इसमें प्रचुर मात्रा के एंटीऑक्सीडेंट होते हैं। यह रोग प्रतिरोधक क्षमता को बढ़ाकर सर्दी, जुकाम, बुखार और कैंसर तक के लाभ होथे। तुलसी? बीज या पत्ता? पत्ता का। ये सब आयुर्वेदिक के। आयुर्वेदिक और इसी सबसे तो टॉनिक बनता है, हाँ, वो दवाई बनता है। अब ये ओरिजिनल है, वो अपन हाथ में ये कर देता। एला तय नहीं करत हे, वही ला आयुर्वेदिक में इकट्ठा करत हे अउ बेचत हे। हाँ? ये सेब, संतरा, मुसब्बी, ये सब के तो टॉनिक हे। एकर बीज और बन तुलसा। बन तुलसा? वन में उगने वाला। खेत मन म राहेर कस उपजे रहिथे। अच्छा। हाँ, वो बड़े होथे एखर ले, सीधा सीधा राहेर का। सब अब नहीं मिले, अब नहीं ही रहा, सब खतम कर दिन दवाई वसा के नाव लेके। वो लोग पीस के तय पियत रहना, इतना ठंडा, इतना ठंडा कि मैं का बताऊं, कभी भी गर्मी नहीं हो, कभी नहीं हो। एक ठो काय जेन पानी में भिगाथे तो सफेद सफेद हो जाथे। हाँ, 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 हाँ। वही है का? हाँ। नहीं, भूसी अलग होथे। रोज पेटल से। नहीं जी, तो तुलसा वाला जो पत्ता, वो बोलत नहीं बड़े पापा, वो ओखर बीज ले भी पानी में डालबे ना, तो वाइट वाइट हो जाथे। हाँ। बिहनिया जान ओला पीस ले, पीस के ओला छान के पिए जा। ए बबूल के भी तो लाख ह भी तो वाइट वाइट हो जाथे का? ओला भी पीथे ना कोई ना? दे ना, ओकरो सब दे। अब आदमी कर नहीं कर सके ना, वही ए सब ला आके खरीदथन। रहे मैं लात रहे नहीं, वो ओरिजिनल आंवला के वो पानी वो। कौन है? हैं? कौन है? जंगल में ना। वहाँ दे। हाँ, जंगल ले लात रहे मैं, लगात रही तो बड़े।